नाड़ ना काट दूंगा जे इसको लखा के तो। बताऊं? कदे ना मारे। बताऊं के? बता। बोलेगा। बता। अरे, सीना काट दूंगा। ए, टिक जाओ। सुनी ना है। अरे खेत का काम कर कर मारी सीधी सी होली। कौन हम था? बिचौले। कौन हम था? बिचौले। कौन हम था? कौन हम था? हजार बार कह रखी है तमने, 5 बजे उठ्या करो, उठ के नहा धो के जिद काम का लाग्या करो। टेम देख्या तमने के हो रहा है? ना तो या कोनी रही। हाँ, मैं तो सांझ ने नहा के सोई थी और उठती ए बिंदी ला ली। तो सांझ ने कर लिया कर सारे काम, सुबेरे टाल हो जाए फिर काम की। टेम बेरा से के हो रहा से, 7 बज रहे से, और ओड़ो लंगार चक्कर काटे से। बात सुन ले। हाँ माँ। तो कर दिए गोबर भारी, अर या काढ़ ल्याओगी दूध। मेरे तो गुठिया में दर्द होवे है, मेरे तो ना लिकड़े दूध। के बोली? आ गुठे दुखे है तेरे, दूध काढ़ दिया नी? हाँ। क्यों? किलो पक्का का मग्गा घेटी तला तार जा, जी तो तेरा गला ना दुखे, जी तो न्यू कहेगी एक बूंद भी ना गेर दिए पानी की, मन तो निकड़ू चाहिए। माँ, ऊपर तक गोबर में बांस इस ना आवे, पाथे भी कोनी, गेर दियो हूँ जब भी। हाँ, तो घर में होगा तो खाया पिया तो जावेगा। तो काम भी करया जाएगा। ना, मेरे ते ना करया जा। चुप हो। मैं कितना करूं? एक आधी बार इसने भी कह दिया करे। एक तो है ना थोड़ी चिल्ला, समझ गई, बहू से तू आड़ा की छोरी कोनी। मेरे पति तो नहीं चिल्लाया जा है। ये मेरे कान के देखे, मैं तो जाके अपना कर आऊंगी काम। मेरी भाभी ते भी कह दिया कर के मैं, या भी ना लानती काम का था, तू सारी हाण इसके पास लागी रहे। छोरा, घणा रांड का गुलाम ना बने, और कह दे तेरे ते खाद के कट्टे लिया जाके ने। क्यों माँ, मैं क्यों जाऊं खाद के कट्टे लेण? तू विक्की ते कोना कहती, वो तेरा छोरा नहीं है, वो घर में खांता कोना, सारी हाण मैं कर ले सब के मैं। ओ तेरे ढाल घरां कोनी बैठा, तेरा तो खेत में जाते नहीं भी जोर लागण लग गया। वो एतवार की एक छुट्टी मिले है, के बात है, उसमें भी उड़े जाओगा के खेत में? तो सारी हाण हाड काले मैं करूँ खेता में, ठीक है? अच्छा, पढ़या हुंदा, ऑफिस में न्यू कोनी बैठा जावा है। ओहो, डट जा, घणी लेफ्टिनेंट मत ना बने। तेरे आदमी तो फालतू कमावा है, 15 किल्ले बोवा अगला। ओ। हाँ, डट जा तू। हाँ। 15 किल्ले थारी शक्ल से। सारा इन्ने के धड़ में उतरन लाग रहा है, फिर भी हम दुश्मन है। फालतू ना बोल रहे। हाँ, तो कौन जाता मैं खेत में? जितना कहे है ना उतना कर लियो। कौन करता वो जागा? सुन लो, यो घर खर्चा है ना, सारा मारी तनखा ते चल रहा है। और जिकन या देनी बंद कर दी ना, आँख्या में नींद आ जाएगी सारे के। देख, इसका कहने का मतलब ही नहीं कि तान घर चल रहा है। मेरी बात सुन ले भाई माँ, मैं जाऊँ हूँ अपना गोबर गेरण और या अपना आप कर लेगी। तू चल, चल। ए, या काढ़ ल्याओगी दूध आपे, और से रिंगण दियो उसने। खाना खाना सीख रख्या बस, जरूर कोई आ जाएगा करनी काम है। हाथ तार रखी से, न्यू ते अब नो बोलो से, न्यू टिंगर बोलो से, इसे की पाड़ी। सास बोलन नो रे, दोनों के दोनों। खा लिया औलाद ना खून, जाम रे से जाम। को मतलब होया? हद होया करे किसी चीज की। कि माँ ने भी ना सारी हाण संजय न्यू कर ले, संजय की बहू न्यू कर ले, वो ना दिखता। दोनों रांडी रंडवे पड़े रहे हैं, एक ड्यूटी है तो करे है, हैं? सारे घर ने मोल लेगा के यू? सारी कमी तेरी से, तू ए कोन्या क्याहें जोगा। उसका आदमी देख ले क्यूकर उसकी मुट्ठी में से, और मेरा, मेरे लेण जोगा भी कोन्या मेरी। मेरी बात तो सुने, दूसरे की थाली में घी घणा लाग्या करे। मैं तेरी मेर कोन लेंता? मन्ने अच्छी कोन लगती तू, हैं? बकवास करन लाग रही। ये माँ कहन लाग रही थी, माँ के स्यामी होया कि ना होया? तेरे मारा तो। की तो होया, जो सुथरे ढाल स्यामी होवे तो माँ की इतनी हिम्मत ना होवे, अक वा मेरे ती कुछ कह दे। सिर कोना फोड़या जा तेरे बाबत। तो किसके बाबत फोड़ेगा? अरे मतलब क्यों फोड़ूंगा सिर? अरे बिना सिर फूटे काम चाल जाए इस घर का, ऐसा काम कर लो ना तुम सारे मिलके। इसका मतलब तन्ने मेरी जरूरत कोनी। क्यों पागल हो रही है? बहू की जरूरत किसने ना होया करती? देख किम्मे कह, मेरे तो रोज की रोज कति बर्दाश्त ना होती। एक तो इनका घर का धंधा फूको, ऊपर ते सुनो भी। मजबूरी है मेरी भी, घर परिवार के लखाना पड़े है, बाबू के देखना पड़े है। कल नै न्यू कह देंगे, एक तीन भाई से न्यारे होकर बैठ गए। अरे वे छोटना तो ब्याहणा ए है। तो मैं न्यू ना कहती न्यारा हो जा, पर कम ते कम खर्चा तो बांट के कर सको हो। सारे घर का खर्चा तुमने ठेका ठा लिया। अब एक बात बता तू, इब हमारे सिर पर बाबू बैठा है, सारा लेना देना वो करे है, जोन सा जितने कमावा है, इब तो उसने के हाथ में है। न्यारी गांठ होवेगी हमारी जब देख लेंगे। उसके तो अकाउंट में आवे है, वो तो नौकरी लाग रहा है, क्यां में न्यारे बाबू तो रहोगे? देख ले, नू कह के आया था, अक मैं घूमण जाऊं हूँ, और आड़ा है कि ना, और इसमें लाग रहा है कि जुआल क्यों काटा है, अपना पे ना काट लेन दे वो। खा लिया इसने भी खून। नू कोनी, एक दिन आराम का मिला है तो रेस्ट कर ले, ना तो मैं बताऊंगी। हाँ। के करण लाग रहे हो रे? दिखदा कोन तना प्याड़ा है। दस की मैं तो सारी। तो ये बड़ा टाइल कित्ता लगवा दूं खेतां में? खेतां में तो खर्चा ही मिलेगा। तो ये खर्चा मान की कही किसने है? मेरे ती तो नु बोल्या, मैं घूम के आऊं हूँ, अर पाछा है ना किते मार्केट में चालांगे, किमे पिज्जा पाज्जा खा के आवांगे। अर देख उरे खेतां में माथा मारण लाग रह्या है। यार देख, तन्नै नू बेरा ना, एक संडे तो मिले घूमण खातर। चल ठीक है, मैं घूमण ही आया, घूमता घूमता खेतां कानी आ गया। फिर मन्नै सोची, भरोटी तो काटणी है, मैं भरोटी काट ले। अर देख, एक वो काट के गेर राखी, उसनै ठा ल्या, इतणै मैं यो गेड़ा पूरा मार दूंगा। मैं क्यों ठा ल्याऊं? खेत का जिनका काम सै, वो करेंगे, मैं क्यों करूं? मन्नै घर का भी करणा हो सै अर मैं खेत का भी करूं, बावली बूच सूं मैं। किसके गैल लठ बजाए सै फिर पहले? मन्नै किसे के गैल लठ कोनी बजाया, वा री वा छोटनी भुंडी चाम चढ़ी सी, ठीक, नू कह सै इनका खर्चा पाणी ले, अर न्यारा हो ज्या, अर सारा खर्चा हम करां सां, वो के करां सै? तो एक बात बता, इसमें उनने गलत के कह दी? अरे खर्चा पाणी लेण की तो कह है, दे देंगे। क्यों, खेती कोनी करते? ये खेती में के बसदा कोनी, उनका नू भी कोनी बेरा पाटदा के रुपये जावैं कड़ै हैं, आवैं कड़ै हैं। स्याणी, वा बात तो ठीक सै, पर इस खेती में होवे के सै, अपणा तो काम चाल जा, मैं नौकरी लाग रहा हूँ, इब उनने धान है, चलो यो बरस गया, भगवान की दया तै हो गया सब किमे, पर देखिए वो सारा बाजरा जल रहा है, उनका भी तो किसे का काम चाल है। काम चालण नै के बता उनका के हो रहा है, 15-20 का कुणबा है के, हैं? आप ए खर्चा ठाण लाग रहे होंगे अर आधा आधा कर लेंगे तो किमे दिक्कत कोनी उनकै। सारा तो हम करां अर ऊपर तै डठोरा उठा। देखिए क्यूकर गर्मी में मरण लाग रहा है, एसी में बैठण आया तू, ना के आड़ै खेत में आके काम करण खातर है। देख, तू शुरू तै आई है ना, जब तै करण लाग रही है काम, यो तेरा बड़प्पन है, बहुत बढ़िया बात है। बड़े हैं, बड़े करया ही करें, पर छोटे हैं ना, वे बैठ के ऐश करया करें, करण दे, वो बात कोनी। ओहो, तन्नै पीसण की आदत होगी, मैं कोनी पीसूं। कै साल तै करण लाग रही हूँ काम मैं, घर का भी, खेत का भी, बाहर का भी, डांगर ढोर का भी। क्यों? अर वा महारानी, उन्नै झुला दियो फिर पालणा घाल के नै। देख, मेरी बात सुण, सैट दे सी आ जा, अर ना वा भरोटी ठा के ले जाऊं, रेखा अपणा आप ले जाएगी। कोई बात कोनी, बात तो रही है, नू भी पैदल पैदल अकेली खाली जाओगी। ले चल, या मैं ले आऊंगा। देख, मैं भरोटी कोनी ले जाऊं, संजय ले जाएगा अपणा आप, अर तू भी घर नै आ जा, बता दिया। सुण तो ले लुगाई। सुण राखी है। ताले पाड़ दिए भाई। अरे आई हुई खाली ए ना जागी, मान भी लिया करो कदे किसे की। मैं कोनी लेके जाऊं, डांगर ढोर का भी मैं ए करूं, फिर खेती का भी मैं ए करूं। यो एक काम रह गया, चाकी में पीस दियो मन्नै, देखी जागी मेरी तो। तेरे सासरे में ना सब तै बड़ा दुख सै साधन आला। भाई दुख तो सै, फिर के करां, इब तन्नै ब्याह इसे गाम में दी, मैं के करूं? बेबे, मन्नै तो न्यू देख्या था भाई, अच्छी जमीन सै, बटेऊ पढ़्या लिख्या सै, अर और किमे सै कोना, तेरै नणद एक सासू सासू सै, सुथरा टाइम पास हो जद ब्याही थी। वा बात तो ठीक सै भाई, साधना का दुख रह है, पर कोई बात ना, क्या फिर रोज आणा जाणा सै। करेले के भाव दिए रे? जी, 60 रुपये किलो है जी। 60 रुपये किलो? हाँ जी। और ये गुआर की फली? ये 40 की पाया जी। तो बूसी पड़ी सै भी। बढ़िया है, आप लेकर देखो। भाभी राम राम। राम राम। भाभी राम राम। राम राम। ठीक सै बेटा? ठीक है भाभी, मैं अपनी सुनाओ। ठीक सूं मैं तो। तेरी सुणा। अर के बात, किमे घणे दिन में चक्कर मारया, भूल गई थी के हमनै? भूलूं कड़ै थी भाभी, तन्नै बेरा है, गृहस्थी बड़्या पाछै कड़ै लिकड़्या जा है। न्यू तो सही, मन्नै भी बेरा सै, हमनै भी घर बसा रख्या, फिर भी साल में 6 महीन्यां में 2 साल में आई है पूरी। भाभी, तन्नै बेरा, बटेऊ तो ड्यूटी पै चल्या जा, सासू मेरी बीमार रहवै, क्यूकर लिकड़ूं घर तै बाहर। बतला ली तमी आज। इस पै कोनी खड़्या रह जा इतनी देर। अरे भाभी, ठीक सै, गया तो ना बतलाया जा भाई कै आगै, शर्म आवै थी, के बोलूं के ना। या बात तो सही। अर मैं तो उसनै तेरे लिए भाभी नै कहूँ थी, घणे दिन हो गए, मखा मोनिका नै भी बुला ले, बोली के करूँ, आप आके राजी कोन्या। भाभी तन्नै बेरा, कड़ै लिकड़्या जा, इतना काम हो जा सारा घर का, कोई संभालणिया हो ना तो आ भी जावै, सारा जिम्मा मेरे ऊपर आ रहा है। करता धरता तो तू घर में, इब तेरे बिना के काम चालै है? अर सासू सै, वा बूढ़ी सै, उसकी तो सेवा पाणी तन्नै ही करणी पड़ै। भाभी, सेवा में लागी रहूं, जब तो लिकड़्या कोनी जाता घर तै बाहर। के करूं, मैं तो अड़ोस पड़ोस में जाण की चोर हो रही हूँ। कोई बात ना नणद, वा तो तीरथ सै, के बेरा कितने एक दिन की है, धर्म सै कमा ले। कमाण लाग रही भाभी, जब इसकी सेवा में लागी रहूं दिन रात। कोई ना, our new बता, रुकेगी के? हाँ, रुकूंगी भाभी। ठीक सै, तो घर कानी आ जाइए। ठीक सै, फिर बैठ के बतलावांगे नणद भाभी दोनों। ठीक सै भाभी। ठीक है, मैं जाऊँ फिर। ना, मैं तो कहंदी कोनी जा। फिर भी न्यू सोचेगा, मैं तो कितनी देर हो गई आए नै। हाँ, तो तेरे लिए भाभी न्यू सोचेगी, मोनिका कड़ै रहगी। ठीक है भाभी, हाँ, जाऊँ। कोई ना, आ जाइए और घर कानी। आ जाऊंगी भाभी। देख ले माँ, को ढाण होगी। बैग किस टाइम ले आया था मेरा बाबू, और इब ती नहीं आली है। म्हारी तो शक्ल देख कर राजी भी कोनी हुआ काकी, और बुआ उसनै राह में घेर ली। के बात? ये तो के घेर ली, छोरी सै, दो घड़ी बतलाया होगी तो के फांसी आवै सै? ले, इसी बतलाण आली कड़ै सै वा, अपणे घर के बारे म्हारले सुक्के फूकेगी और फिर न्यू कहेगी, आ कुत्तक बाजै है, तेरी बुआ न्यू बोली। और म्हारे खिलाफ भड़का देगी, फिर कर लिए तू के करेगी? एक किमे ना करणा, बैठी बैठी उरे बात मारण लाग रही, काम ना करया जांदा। के काम ना कर राख्या? सारा काम कर राख्या हमने ते, बस एक रोटी पोणी रह रही है। के कर राख्या बेबे सारा काम है? रोटी पोए कोनी राखी, काम कितना बन गया? रोटियां का ही काम हो सै। ए माँ, डट जा तू। जब पहला रोटी सब्जी बना के टेक देंदे ना, फेर न्यू कह रे, मेरी तो घणे दिन में तो ननद आई, और वो बासी कुसी खुआऊं सै, उस बल भी ना जीण दे रे। सारा बर म्हारी मर आ गई। ना बेबे, थारी मर कोनी आ रही, मर तो मेरी आ रही सै, दोनों के बीच में। अजीब। ले, आ गई बुआ। राम राम स्याणी, और ठीक सो? ठीक सै भाभी, मैं तो, अपनी सुनाओ। आए बुआ, तावली ना घर पा गया, खू गया था के किते? ना, वो पड़ोस में मिल गई थी अनीता, उसके धोरै बतलाण लगी। हाँ, तो फिर घर आण की क्या जरूरत थी बुआ, उड़े रह ले। ये तो फिर के चाले हो गए, दो घड़ी बतला ली तो। और कोई बात को ननद, बुरा ना मानिए। तो पहला तो घर आया करे, पाछे बतलाया करे पड़ोस में तो। छोरियां ने तो राही में हेर लिया करे, तने ना बेरा है तो। फेर नू भी तो कह सके है, अक पहला घर आ जाऊंगी, फेर आ जाऊंगी। ए ना कही जा करे न्यू, अक जा लेण दे चाची मने, मैं तो पाछा आऊंगी। बोल लिया करे दो बात, के बिजली पड़गी। रहण दे माँ, तन्ने तो सपोर्ट लेणी है सारे की, बस हमें भूंडी लागा कि मैं कह दिया हाँ, तो दोनों की दोनों हम बुरी। हांड आया बुआ, घर का भेद देती। हाँ ए, के बोलण लाग रही सै? घर नै ही बड़ी सै, भेद पहले ही दे आई। ए माँ, ठीक सै, तेरे तो नुए है, इसकी उम्र ले लेके मार के मंडासा सर पे बिठा ले। आ जाए, आप ये काम। 2 साल में आई सै, बता। ओ, आई सै 2 साल में। क्या चिंगर रही भाभी ये? नणंद, के पूछेगी, इन्ना तो सारा घर अधर ठा रख्या सै। इसा के हो रहा है इनका? के पांतला रहा है? बस बोलण लाग ज्या सै ना, चुपे कोनी रंदी। ठा झेली अर कर पट मेली। मेरा भाई कोनी कहंदा के मन्ने? तेरा भाई भी इन्ने बरगा हो रहा सै, कदे मानी हो तो मानने। आ फिर मेरे भतीजे भी किमे कोनी कहंदे? सारे एक से हो रहे सै, वे आप लुगाइयां ही गुलाम हो रहे सै। आप गंदे बच्चे हो गए भी, है ना? वो भी ना। क्या है? वो भी। चॉकलेट? हाँ। मम्मा ला देंगी चॉकलेट आपको। वही। अच्छा, मैं नू कहूँ। हाँ। चल ना किते घूम के डैडी, आवां। वो देखो। बेटा रुक जाओ, ऐसे नहीं करते, आप बैठ जाओ थोड़ी देर। वो देखो। देखो, बात कर रहे हैं डैडी और मम्मा थोड़ी देर, या तो आप वहाँ खेल लो, जाओ, उससे खेल लो बोतल से, ठीक है? जाओ। घर ना तो सारी हाण होए काम धंधा चाल ही जाओगा, थोड़े दिन घूम आवां, दो ही चार दिन घुमा ल्या बेशक। यार घुमा तो ल्याऊंगा, मेरा है, ये छुट्टी तो है कोनी, और एक्स्ट्रा छुट्टी मैं ले नहीं सकता। इसको फेंक दो आप, इसको मत गंदा पानी पीना मत बेटा, फेंक दे। तो छुट्टी मिलेंगी ना जब चाल पड़ांगे यार, इब एट ए टाइम लेऊंगा ना फिर तने मेरा ऑफिस में फिर मेरे ऊपर दबाव कर देंगे। तेरे ऊपर तो दबाव पड़ा ही रहा है जब देखा जब। शर्म तो कोनी आंदी होगी, थोड़ा टाइम मिला नहीं, डूंगा का डूंगा ला के बैठ गई, किमे काम धंधा कोनी दिखता? काम करके जद्दे आई सूं, और किसी और धोरै कोनी बैठी, मेरे धणी धोरै बैठी हूँ, तो 2 मिनट बतला भी ना सकते के? हाँ तो लुक लुक के बतलाण लाग रही सै, सारे नीचे टोह आई, आड़ै ऊपर बैठी पाई है मन्ने तू। इसी के राज की बात करो थे, थारा कमरा छोड़ के ऊपर छात पर बैठे तम। तेरे ती सारी बात बतावांगे, हैं? धणी बीरा कितना एक एक चीज बतावांगे। तू बताओ सै, तू और तेरा लोग के बतलाओ सो, मन्ने तो कोनी कही आज तई। तो मैं ना पूछती किमे, पर कम से कम काम का तो हाथ लगा ले। झाड़ू पोछा मैं कर के आई, कासणा का सिंक भरया खड़्या है, मांज नहीं सकती तू? अच्छा, मेरे ख्याल तै खराब हो ली। इब सारे भांडे मांज के ना, और वो बस चा पी थी माँ ने, वो बर्तन रह गए। क्यों रह गए? मैं अपना आप मांज दूंगी, वो काम मेरा है। हाँ तो कद मांज देगी, कुंडे नहीं लगा घर में कोई बड़ा तो के कहवे? ये तो क्या हो गया है? एतवार वाला दिन घर ना रहे हो, तुम 2 मिनट बैठ ना सकती के इसके धोरै? थारी रामायण खत्म होगी हो तो मैं लिकड़ जाऊं उड़ै तै। चला जाऊं। रामायण थारी वजह तो हो रही है, शर्म ना आवे, न्यू ना दिखता अक भाई लुगाई ने क्यों ले बैठे है तू? तो कम तै कम सोच समझ के बोल लो, किमे छोटा बड़ा की शर्म कर लो, या जम्मा एक हो राखी सै। हाँ तो बड्डा करे है शर्म, बड्डा ने न्यू नहीं देखता छोटी काल हो रही सै। मैं न्यू कहूँ, आराम तै बोल, चुप रह। कोना रहूं मैं तो चुप। समझ में कोनी आती एक बार की? इतनी देर होगी, मैं न्यू कहूँ रहण दो, रहण दो, जबान पर जबान लड़ाण लाग रहे हैं। मेरे थप्पड़ मारा है, आ लेण दो आज थारे भाई ने, उसके आगे बताऊंगी। फिर भाई के करेगा? भाई ने कोनी दिखता? वो ही करेगा, ये तो जो भी कुछ करेगा। आजा, बुला लिए। आई शर्म तो आती कोनी थोड़ी बहुत। न्यू कोनी दिखे रे, बड़े हैं, छोटे हैं, मैं शर्म बेच के खा रखी है। ओ अगर आदमी ने ले ठीक सै, जबान लड़ा ली लुगाई लुगाइयां ने, म्हारा आगे जबान लड़ाण लागी। ठीक सै, इब इसका टिक गया ना, आपे मान जाएगी। तो तै भी मान जा, तेरे भी शर्म कोनी। घर में सुख शांति रहनी चाहिए, थारे तो भैं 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 रहे 24 घंटे। मन्ने कुछ कहा है के? इब तो तू धोरै था, तन्ने देख लिया होगा, बेवजह की कलह्या करे है। और मैं दो घड़ी भी ना बैठ सकती के तेरे धोरै? यार, तन्ने बेरा है इसका यार, मैं कर कर के ढंग तै सारा काम न चीतर फिर बैठ जाती आगे। मैं कहण लाग रही रे, वो बुआ और बाबू और माँ और सारे बैठ के चाय पीण लाग रहे थे। मन्ने न्यू सोची ले पी लेंगे, इतने मैं ऊपर आके बैठ गई। बता उड़ै उनकी बाट में खड़ी रहूं, इतनी देर में महाभारत शुरू होगी। मैं तन्नै ज्यां तै कहूँ हूँ, चल दो चार दिन बाहर चालांगे, मेरा आप खोपड़ा खराब रहण लग गया जम्मा। कोई ना, देखां करां किमे न किमे, चालांगे थोड़े घूमण, वो बाद की बात सै। पहले तो मैं बाबू नै समझाऊं जाके, मन्नै थोड़ा काम भी सै बाबू तै। मीठी घणी कर दी चाह तो। भाई, छूट गई इसके में चीनी। नहीं, थोड़ा और पानी गेर दे के दूध गेर दे रे। भाई, पी ले ना, फेर बना लूंगी थोड़ी देर में। हाँ, सारा दिन चाह के लागी रहा कर, क्यों रसोई में बड़ी रहा कर, बर्तन भांडे धोई जाया कर बस। भाई, तन्नै बेरा है, चाह के सहारा जी लाग्या रहा है, मन्नै तो चाय दिखे है। किमे दूध का टोपा पी लिया कर। दूध कोनी या कोनी अच्छी हो घणी। दूध कोनी अच्छा लगता भाई मन्नै। बाबू। हाँ। काम करता हूँ। हाँ, तन्नै काम मेरा बोल। के काम? पैसा ही तो। मेरे को रुपये कोनी भाई। कितना बड़ा चौधरी हो रहा तू? क्या हो गया रे? बताऊंगा बुआ, के हो गया। बड्डा है, सिर पे बैठा है हमारे। अरे सारा दिन तो डांगरां की ढाला काम करे थारे, नौकरां की ढाला, फिर थारी मार खावे, हैं? बड्डा की इज्जत राखी के मैं? अरे इज्जत करण जोगा तू सै कोन्या। अरे थोड़ा आस्ते बोल ले। क्यों बोल लियो आस्ते? बहुत दिन हो गए बाबू। बाबू, क्यों बोल लेगा आस्ते? यो आस्ते बोल लेगा तो वा नहीं बोल लेगी आराम तै? शर्म तो इसने खो रखी है। देख यो, ना बाप की शर्म, ना भाई की शर्म। अरे तेरी किसने खो रखी है? अपनी बताओ ना, के हक पड़े तेरा उस पर हाथ ठाण का? क्यों कोनी पड़ता? क्यों ना पड़ता? सुन्नी है क्या? सुन्नी की बात नहीं होती। मैं भूल जावे कि मेरा भाई है तू। हाँ। नाड़ ना काट दूंगा। कदे ना इसको लखा के तो बताओ। कदे ना मारे। बताऊं के? बता। बोलेगा। बता। अरे, टिक जाओ। सुन्नी ना है। अरे खेत का काम कर कर मारी सीधी सी होली। कौन हम था? पीछे होले। कौन हम था? पीछे होले। कौन हम था? कौन हम थी थोड़ी बहुत इसने। तो मान लिया तुमने सब के मैं? आ रहा है। पानी पूछी कि या के कहवा थी? के कह या? या के कहवा है? बूझ रहा है इससे। बूझू हूँ, तू भी मत बोल इसकी बेर में। देख तू, देखण लाग रहा हूँ मैं, देखण लाग रहा हूँ, उससे का नहीं। तू। अरे। शर्म नाम की चीज कोनी रही इसका तो। जमा तार के धर दी। मेरे ना रे। अरे तू भी बेशर्म नहीं होती। न्यू कौन देखा बड़ा से? इसका कौन मरदा? बस है भी बोले। हाँ, भाई समझाई कौन था, इसने डांटने लग गया है। बड्डा हदा के मारे शर्मा मुत्ता का, सबके मानन लाग रे, इसका आगा आगा करन लाग रे, इसकी मार भी खाओ क्या हम दोनों लोग लुगाई? वो हमारा घीटी में उठा दे दो तुम सारे मिलकर। इस जबान ने बंद कर ले, करे। कर लूंगा बंद। न्यारा कर मन्ने इसते। 1 मिनट नहीं रहूं इस गेला। हाँ, ठीक से हो जाए मेरे, कम से कम एक काया तो मिट जाएगी। भाई। टोकला अपनी। बेरा पाट जाएगा बाबू, किस तरह कमा खाण लाग रहा मन्ने बेरा है। तू जुणसा छत्तर म्हारे ऊपर ताण रहा ना, उन्हें बोझ के भीतर धर ले, हमने जरूरत ना है। हाँ, ठीक से धर लूंगा मैं, ठीक है? हाँ। हो जा न्यारा, मैं भी हो जाऊंगा, मेरे को जोर कोनी पड़े। ना भाई, न्यारे ना हो, न्यू कह देंगे बुआ आई थी, अक घर पड़ा दिया आंते साथ। ए मोनिका, तन्ने कोई कोनी कहवे, शांति हो जाएगी इस घर में, अगर न्यारे बांटे टिक जाएंगे लड़के दोनों आके। भाई। मोनिका, तेरी कोई गलती कोनी, ये तो नुए नाचन से। ए माँ, गलती की के बात होती? मैं कमांदा नहीं हूँ कि मैं करदे नहीं हूँ, जब तो सुनांगे। अच्छा, तू अपनी नौकरी सिर पर धर के नाच, नहर आले किल्ले मैं लूंगा। क्या तर लेगा? क्यों और? क्यों? आठ काले मैं करूँ और तू लेगा? अच्छा, मैं कोनी करता। फिर अपनी नौकरी करे। क्यों करूँ नौकरी? अरे यो घर मैं लूंगा, इस तो परला दे दिए। मैं कोनी मिले। हाँ, क्यों ना? तो तेरी ये चाल लगी के? इस घर में ना मैं रहूं ना तेरे वे। मैं रहूंगा। अरे ले। अब बाबू ले जा अपने ना। कौन जरूरत मन्ने इसे बाबू की थी? तेरा किमें कोनी लागदा? यो जबान चुप कर। क्या खातर है बेशरम आयो? यो कोनी बोले यार। के है? बस, बस। के है? कि मैं इसका कुछ नहीं बाबू। के कर देगा? मैं के कर देगा? मैं बोल, के कर देगा तू? भाई। हैं? के कर देगा? क्या है बाबू? ले। अरे, ये बोल। बोल रे। बोल रे बे। बोल रे। शर्म तो आंदी कोनी है? अरे, हाँ, गुलाम लुगाई का। सू मैं तो गुलाम। ब्याह के ले रहा हूँ अगली ने। ठीक से गुलाम है। रेखा। या तो थारा रोना है कि मैं इसकी मेरे में क्यों कर बोलूँ हूँ? हैं? अरे, तेरा शर्म कोनी आंख्यां में जम्मा भी। और यार, इधर बोलना, ठीक से। आप अभी अलग रहो। अरे भाई, अलग रहो। कंधा छोड़ो म्हारा, ठीक से? लेके लेकर इसने साइड देगी। तू भी लेकर जाने दे, तू भी लेकर जाने दे। कत्ती भी नहीं लिकड़ा। आड़े इस घर में कोनी रहने दूं। एक तो सै ना बोलना, छोटे बड़े की कदर कर ले। के कोनी कदर है, शर्म नाम की चीज कोनी। गेल तक मैं सीखा तो बताओगी ना। हमारी बात सुनो, हम तो चाल ले, ठीक है? किमे भी दिक्कत हो तो मन्ने फोन कर दियो, मैं तो रहूं कोनी, इन्ने काट दे। भाई, मैं तो ना तेरे कन फोन करूं, ना इसके। जाण दे, पेंडा छूटेगा। मरण दे इन्ने। मरण दे इन्ने। इसका नाम के तो मरे बैठे हाँ, या बन्नो इसका आगे पीछे रह से, हम के साइज के जाम के ओड़ कोड़ कर दिया यो। अके गेल ते लाई थी इसने। फिर इतना क्या तो दंगा लड़ लग रहा है यू? मैं के देखा है। देख लिया? हैं? कै साल हो गए तमाशा देखदे ने? के करा? ठीक से, न्यारे रहेंगे ने? तन्ने दोपहरी का बेरा पट जाएगा तो। बेरा पट रहा है। चल भाभी, भीतर चल। के भीतर चल? कित बड़ा ये? न्यू तू बता दे। सारा तुलसी का पेड़ा सुखा दिया। इतनी ये कह ले, अरे इसमें पाणी पुणी टाइम पर घाल्या कर, क्या ना सारी का बुरा हाल करते हैं। कोई पौधा नहीं रख सकती ढंग तै, या लुगाई भी कितनी ए कह ली इसने। के हो गया, के कह दी? कित जा रही थी? उस धोरै जा री थी, छन्नो धोरै। तन्नै छन्नो ए पावै सै आगे पीछे, हैं? के करूं भी तो फिर, घर नै भी जी तो कोन लागदा कड़ी का भी। रहण दे, मन्नै भी यो घर दिखै सै, तेरा जी कोन लागदा, मन्नै किस तरह लगा रखा है, इस तरह तू भी लगा ले। एक बात तो है स्याणा, अपणा संजय न्यारा होया पीछे नौकरी लाग गया। फिर कौन सा तीर मार लिया कि 50,000 की नौकरी लाग गया हो, 10,000 रुपया में लाग गया है। और भाई प्राइवेट फैक्ट्री में कद बजाए दे उड़ते, पर ये बेरा पट्या उसनै न्यारा होंदे कि कमा के खाणा किस तरह हो सै। इतनी बाबू के होटल में खाया करता। फिर के हो गया, 10,000 रुपये कमावै सै, आज 10 सै, कल नै 11 भी होंगे, 12 भी होंगे। कमाण का तो बेरा पाट्या, अक न्यू कमाया करै सै। उसकी बहू का मेकअप भी पूरा कोनी होवै, जितने की तनखा ले सै। अर इस तै फालतू है ना, आड़ै मेरै लठ दे ही रखा करता, बाबू मन्नै इतने रुपये चाहिए, खेत का खाद ल्याण जांदा ना, उनमें भी डांडी मार जाया करता हो। पर ठीक सै, दोपहरी का ई बेरा पटेगा कि कमाणा किसनै कहा करै। बस अपणे बाळकां बारे में न्यू थोड़ा ही बोल्या करै माँ बाप। माँ बाप न्यू कहा करै, बेटा बेटी का पत्थर हो जा, माँ बाप का पत्थर ना होया करै। अरे टाइम में यो आ गया स्याणी, औलाद नै देख के अगर माँ बाप बदल जाए तो बढ़िया सै। हमनै न्यू बेरा पट रहा है, बुढ़ापा म्हारी सेवा तो होणी कोनी। ये हाड पां चालै है ना, इतने तो भलाए किमे करके खा ल्यां, ना तो बुढ़ापा को टूक देणी है कोनी, अर ना उम्मीद करिए तू इनतै। बदला किमे थोड़ा बहुत ठीक सै। थारे तै तो कुइयां ए बोल ल्यो, जिद ये बात पावै है। कुइयां सुथरे बोले हो अर बोलणा सीख्या है। मन्नै कदी किमे कह्या कोनी, पर एक काम करे, लिया तेरे बेटा नै, एक तो आरती उतरवा दूंगा, बढ़िया सत्संग करवा दूंगा अर सवामणी लगा दूंगा, म्हारा छोरा नौकरी लाग गया। के राजी हो के बतावै सै, 10,000 रुपये। ठीक सै, छोड़ इन बातां नै। इनमें बैठा था, रोटी भी खा ली, रोटी तो मैं बणा के गई थी ना। तू खाए होगी तेरे बेटा के। बेटा के कित जा रही थी मैं? और? किसी बात, मैं तो छन्नो धोरै जा रही थी। के बात भूल गए? आंदे बताई थी, मैं थारे ऊपर को होके थोड़ी ना जाऊंगी तमनै छोड़ के ना। देख लिए दिखा। Our new बता, तै उड़ै चाली गई, मन्नै आज ती रोटी घाल के खाई सै कदे? चल ठीक है, तो मैं घालूं हूँ। हाँ जी। दुख तो म्हारै भी सै, पर कहवां किसनै? पर इब न्यू तो सै कम तै कम शांति तै रहण लागे दोनों जणे। ना तो उसकी चोटी उसका हाथ में और उसका लठ उसका हाथ में, आपस में खुंड बजाए राखैं। देख, के टाइम हो रहा है, इब ती सोण लाग रही है। मखा सुणै है के? ओए, उठ ले यार, किमे चाय पाणी बणा दे, नाश्ता नुश्ता घाल दे टिफिन में, ड्यूटी पे जाणा है। क्यां का नाश्ता घाल दूं? टाइम देख के हो रहा, उठिए, खड़ी हो, एक बार तो उठ। न्यू ना करया कर, देख, मुश्किल तै तो यार नौकरी मिली है 10,000 रुपये की, अर एक हफ्ते में चार बै साहब नै टोक लिया हूँ लेट जाण खातर। तू खड़ी होकर फटाफट नाश्ता बणा दे। मेरे तो इतना करड़ा पेट में दर्द हो रहा है, मेरे तो ना उठा जाता, बाहर खा लिए ना। मेरी बात सुणे, इब तक कर रही है तू अंगाई, अक पेट में दर्द हो रहा है, जै नौकरी खुसगी ना, फिर तेरा भूखी मरती का होगा। किसी बात कहवै है, मेरे सच में पेट में दर्द है, तन्नै मेरी तकलीफ नहीं दिखती के? बस थारे पेट का दर्द है ना, किसे नै भी कोन्या पामता, ना डॉक्टरां का पामता, ना कोए मेडिकल रिपोर्ट मानता, खामखा बकवास करण लाग रही। अरे न्यू देख ले, काम के है इस ढूंढ में, के काम है? अरे तड़के लिकड़ के जाऊं मैं, सांझ नै आके बड़ूं हूं, तो रोटी भी घालण जोगी कोनी तू। तू सुन ले। हाँ। थोड़ी चाय बना के दे दे, थोड़ा घी गेर दिए उसमें, आराम मिल लेगा। के कही, के गेर दिए? अरे एक चम्मच घी गेर दिए। तेरी माँ का लोग डांगर बांध के जा रहा है, बकवास करी, घी की ताव था, रोटी भी सूखी खा, बेरा नहीं तन्नै। देख, चाय बना के ना देनी ना तो मत ना देवे, पर मेरे माँ बाबू ती कुछ भी मत कहवे। हाँ तो मैं कह के राजी कोन्या, तू कह के कुहावै है। क्यों सिर में दर्द करे है? पेट में तो दर्द सै, सिर में और कर दे। अरे सिर में दर्द तो तू लाग रही है करणे। अरे जिसका मर्द माणस बाहर जा कमाण खातर, दो टूक भी घालण की कोन्या के वा बीरबानी, के फायदा होगा तेरा? थोड़ी खिचड़ी में सीटी मरवा ले, एक कटोरी मेरी काढ़ जाइए। अरे फिर मैं कर लूंगा सारा काम, तो तेरा के फायदा होगा? तू क्यों ले रखी है मन्नै ब्याह करके? जब ना आसंग तो मैं के करूं? तेरी आसंग तो कद्दे भी ना रहती। कै दिन हो लिया हमनै आए, आज तो न्यू बता दे कद टाइम पे बना के दिया है किमे? सांझ नै है, सांझ नै न्यू टाल दे, कदे पिज्जा, कदे कुछ, सारी तनख्वाह न्यू लाग जाएगी महीने में। बता फिर के करेंगे, हैं? अरे बाहर रह के ऊं थोड़ी ना गुजारा हो है, एक एक रुपया बचाणा पड़े है, मेहनत करनी पड़े है। कि मैं एकला कित कित अड़ूं, के के करूं? कम तै कम तू तो अपना वो कर ले। हाँ, ले, और आज भी सुन लूंगा साहब की, तेरे तै तो दूं चाह बना के, पर ध्यान रखिए, रोज की रोज ये बहाने ना चाल्या करते। लुगाई ए बसाया करे घर नै, मर्द माणस कित कित अड़ेगा, बावली, हैं? वो कित धरया है? चीनी का डब्बा कोन्या? नीचे चीनी ड्रामी में धरी हो, मत काढ ले। अच्छा, अर अदरक? ला, कपड़े चेंज करवाएंगे अभी। छाना बिट्टा है ना मेरा। कपड़े चेंज तो कराएंगे, नवा तो ले पहले। के ना, ठीक सै, मुंह धो लेगा बेटा, है ना? यार, मैं जाऊंगा इब नहा के, मैं इन्हें भी छोड़ दूंगा स्कूल में, नवा दे, तैयार कर दे ढंग से। ओहो, मुंह धो दिए, मेरे आसंग कोनी आज, उठा कोनी जांदा। तो दो रोटी तो खुआ दे। स्कूल में जाएगा ना? स्कूल में जाएगा ना? देख, सुनती हो तो। हाँ। इन्हें तो रोटी खुआ दे, मन्ने ल्या दे घाल के रोटी। वो कर दिए तू। के कर दिए? तू कैंटीन में खा लिए, अरे इसने के मैं ना चिप्स कुरकुरे दुआ दिए। हद होगी यार। Yes, yes. बाहर का खाणा तन्ने बेरा फिर पेट खराब होंदा हांडे का। वो नहीं हुआ, ऐसे नंगे पुंगे नहीं जाते बाहर, गंदी बात। मैं नंगा पुंगा? और क्या? मैं नंगा पुंगा नहीं जा रहा। तू नंगा पुंगा नहीं जा रहा? मैं भी कहण लाग रहा हूँ, उसका कहण लाग रही है। नहीं पहनूं। मैं तो ये पहनूं। कैसा डैडी है? बोल दो डैडी को। उनको, डैडी आप चुप हो जाओ। ये पहनेगा? हाँ, तो ले पहन। बेटा, तेरी माँ नू कह दे, नवा देगी। शर्म तो आओ कोनी थोड़ी बहुत। नू कह दे, मैं मुंह धो लूंगा। बोल दे, बोल दे। नू कह दे, मैं मुंह धो लूंगा। मजाक नहीं है भाई। मैं मुंह धो लूंगा। हाँ, मुंह धो लेगा। हद हो गई भाई मनीता, देख कितनी बार कह ली मैंने यार, रोटी दे दे कम तै कम, और क्यों नहीं लिया, ले मैं कर दूं, इन तो तैयार है। रोटी कोनी बनाई है मन्ने, मन्ने कह दिया, मेरी आसंग कोनी, ठीक है, मेरी हो रही है तबीयत खराब, काल की उठण भी ना पाई हूँ मैं, तन्ने दिखे है, मैं खुद ही कोनी नहाई हूँ। है ना बेटा, बता डैडी को। ये भांडे और अलग टेक लिए, अगला ऊपर जाके बस गया। बाबू ने कहूंगा ठीक से अलग कर दे, बेरा पाट जाएगा। क्यों? यो कहते तो घटे है, ठीक है, जिसा बाप उसा ए बेटा, देख ले। अगर आदमी कम तै कम सोच ले, सही है, अलग कर देता ना, बढ़िया रहंदा, उरे घर में राख लिए उल्टे फिर। तो ठीक है, घर तै दूर कड़े जावांगे, किराए का ढूंढां में, तन्ने बेरा है, दो दिन रहवांगे, चौथा दिन फिर नू कह देंगे, कर दो खाली। ठीक है, मैं तो नहा लूं, तै तो कोनी नवावे है। मन्ने जाना। दे इसका ले। पहले मैं नहा लूं, जाऊंगा, भरा दिए ले पहले बेटा यार। मनीता, कर दिया छोरा तैयार? हाँ, कर दिया माँ। ला, छोड़िए। आज बेटा। तैयार कित कर दिया, देखिए यो मुंह। मुंह ही धोया था माँ, ठीक से। मुंह धोण का काम चल गया, नुहाया क्यां तै कोनी यो? माँ, आज मेरी आसंग कोनी, मैं जाए तो कोनी उठण पा री। अर फिर एक दिन नू चल्या जाऊंगा, किमे दिक्कत थोड़ी ना, बालक है, कौन बूझे है? बस, तेरे नू कहण तै काम चल गया, सारे बालकां में न्यारा ही पिछणा गा यो। मेरा मुंह माथा फूक दे रे, जै तेरे पै ना नुहाया जा था तो। किते ना न्यारा पिछणा है। सुणे, किमे खुआया प्याया भी सै इस ताईं? तू यो बैग तो पकड़ ले। ले बेटा, छोटी। हाँ। ठीक भाषण सुणाण लाग रही सूं। देखिए। डट जा बेटा, छोड़ के आऊंगी स्कूल में। इसने टांग ले बेटा, टांग ले। ये खुआ दिए इसने। के सही हो? सह के, इन्हें खुआ दिए यो। भूख लग गई जब। बस, है ले ये दे दिए। भूख लाग मैंने जी दिए, खुआ दिए। तो बटे होनी चाहिए, ढूंढ ना बसण देगी कि नहीं? अच्छा, मैं कहूँ के? और? मैं उजाड़ू हूँ के? मैं उजाड़ण लाग रही से। ये खा खा के देख, खुद बीमार पड़ी है, ऐसा ही छोरे ने बना देगी। तू बना के दे दे, तेरे के हाथ कट रहे से, तू कौन वास के चौधर झाड़ण लाग रही? सारे बालक खावैं सैं, कित्ते बीमार कोनी पड़ते माँ। तेरा तो रहा दिमाग खराब है, तन्ने तो लड़ना तो मतलब है। बस, और तो सारे कुएं में पड़ेंगे। ना उठी हूँ। तै तो कोनी उठे, सारे खतरा तो काम सही हो। मतलब से किमे। अरे क्यों दोनों आगे लपड़ी रहा कर तू? हाड गोडे चाल रहे तेरे, किमे कर लिया कर, जमा ए बेशरमाई ले राखी। अच्छा, मन्ने बेशरमाई ले राखी से। मन्ने बता दे, तो टेम सिर काम कोनी बन जाए के? रोटी भी बना दियो, छोरे ने भी तैयार कर दियो, और छोड़ भी आन दी। फिर किसी का मुंह फूका जिबे तो, मन्ने सुपने आवें के? तै कौन, बसण कौन दिस घर में? मेरे जचगी पक्की, बेगन की जड़ तै से, सारी बारी इनका गेला कल्या तारे रखे। अरे थोड़ा बहुत हाथ पल्ला हला लिया कर, किम्मे कोनी बिगड़े, और ना तू माड़ी होवे। सारा दांदा मेरे ऊपर बरसा है। न्यू कर, काम कर लूंगी मैं, और छोरे ने स्कूल में छोड़ आराम से। और खुआ भी आइए किमे, भूखा ना छोड़ आइए, किमे तो पहले दे रखे संज घाल के नहीं है। के खुआए ये, के खुआए? तेरे पे यार बैग की चैन ते खुलती कोनी। के जज्जा पड़ गया हुआ था। गाजी रे सारी बार डां, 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 डां करण। ले, टेम हो रहा, समझ आंदी, डांट मारेंगी। सासू की बांगा मुंह आली। चल बेटा, चल, मैं छोड़ के आऊंगा तने। जा बेटा, बाय। हाँ, जाओ, बाय कर दे। अच्छे बच्चे बेटा, स्कूल जाओ। दाऊ छोड़ के आइए, कदे ना बाहर ते आ जा। अच्छा। अर मैडम ने कह दिए, नु कह इसका टिफिन कोनी दिया आज। देखा ना, के न्याल करेगी या। आप बीमार रह से ना, न्यू ये छोरा का गेला, ये छोरा बीमार ना हो जा, बस। मन तो या टेंशन हो रही से, खा खा के ना, कुरकुरे, के ल्या दिए, चिप्स चाप्स। मोनिका भी ना, न्यू कही थी, टेम ता जी नणद। ये देर लगाया या भाभी। नाटू थी मैं भाभी, इतने महंगे महंगे सूट ना दुआवा। क्यों? क्यों के? और बाण बेटी ने तो लत्ता दुआया करा से। दुआया कर, फिर ढंग का दुआया कर, इतना महंगे भी दुआया कर। एक कितने एक महंगे दुआ ल्याई? 1500, 1500 की दुआ ल्याई, और एक 2000 का, और एक 3000 का, अगली सिमणे भी गिरवा आई। फिर कितने दिन में आई से, के बात होगी कि मैंने बिजली पड़े? देख ले बेबे, छोरियां दिया तो टोटे कोनी आया करे से। टोटे तो ना आया कर भाभी, मानू तेरी बात, फिर थोड़ा हिसाब के दुआ कर। अच्छा। वो बेटिया घर हो रहा है। तेरे लिए भाभी की तो पसंद आ गई। हाँ। ये मन्नो और बांधे सी और देख ले। ओहो। ये तू कहो थी नहीं सारे। ये देख ले। भाभी, अरे। इबका तो ना तने मौज कर दी। एक ही, फिर कितने दिन में आई से तने बेरा कहना है, तेरी भाभी का आके कौन सा फोन पे फोन। ले जा। सारे मेरी पसंद के। सारे ये सुनती हो तो है। के सब है बे? मनु को कड़ी और तार लेन तो सबर ना आवे। फिर थमने तो नहीं दिया ना, दिया तो मेरी भाभी ने है। फिर हम के इस घर के मजदूर सा, अक हम किमे लागते कोनी, कदे मारती तो 5 रुपए चीज कोन दुआई। हम म्हारे घर तै जो लियावां वो लियावां, सासू ने तो कदे न्यू सोची नी, अक बहुआं की एक एक तक नी समवा दे। के बात, काम तो हम आड़ा करां अर पैरा म्हारे घर के। फिर न्यू क्या तो डुंडी पीट राखी सै, म्हारा तगड़ा घर सै, म्हारा तगड़ा घर सै, बोदा घर होया करे ने, उसने पराया करे सै। रहण दे ना माँ, तगड़ा घर का मतलब यो कोनी, अगला आड़ तो जमाई किमे कोन दो, थारे के धरती मां टिक रहे हैं, जे एक आधा बार त्योहार सूट सिमा दोगे तो। के बात है? भाणजी लागो सो तम आड़े की बहू सो। अर ना थम के न्यू आंडन लाग रही हो, लत्ते जुत्ते तो दाऊ पाण लाग रही हो, सुथरे सुथरे। म्हारे घर तो ल्यावा सा। म्हारे घर के ही ते। हाँ तो फिर के मांगो? ये तो ठीक से फिर मान बढ़ाई से, या भी तो अपने दिखाओ की पीर का ले आई सू। ए बेबे, ले मैं बता दूं, इनका तो किमे वो सै कोनी, फर्क ना पड़ना। काल दी तो इनका खुंड बाजा था, आज या जड़ में बिठा रखे और इससे फालतू के होगा? के होगा? सही कह है। ए, पड़वान के काम सही। तम नाराज ना हो, ले, थम सिमा ले। ना क्यों सिमा ले? बावली बात करे से के? भाभी फिर ये कर लाग रही रे। इन्ना तो सारी उम्र खो दी। नुए दंगाल दिया नहीं, शर्म तो सै कोन, छोटा बड़ा की लिहाज ब्याज तो इन्ना आवे कोन किमे, देना गया तो घुसड़ में, ये ले और ले छोरिया का। अरे बे तो हम ही बैठे सां, हम मर जावां ने। जी टाल कर दियो आने की। देखेगा की? म्हारे तो बीच में बोले ना। ठीक से, यो हमारे घर का मैटर, हमने तेरे ती किमे कही हो तो बात कर। ओहो वकील है, इतनी वकालत ना साटे, तिगनी देणी तो गई घुसड़ में, इसके खोसण में और हो रही से। अच्छा, म्हारी देण की कसर रहगी, बाथड़ा बांध तो दिया तने, और जे किमे कसर रह रही हो तो ढूंढ के कड़ी तार के दे दे इसने। के बोलण लाग रही से? पीर तो ले आए से, थारे खसमा ही कमाई ना दे रखी, मेरे खसम की पिलसण आवे से, रे खाए उन मत लेके दे दिए। एक 3000 रुपये पेंशन की लेवे है बेबे, उसमें है घर का भी चला ले है, कोई आ जावे है उनने भी दे दे है। राम जाने इसा के अलादीन का चिराग थे रे इनके। थारे की ढाल इतना तो बोल्या कोन जांदा म्हारे पे, क्यों थारे तो जबान घणी लाग रही से ना। एक तो उकास दे, दूसरी पास दे से, नहीं पर आम काम चल जाए थारा तो। दोनों एक सी सो तामी। नास की टाटी तो या बुआ है। क्या खातर म्हारे में रोला मचवाण लाग रही से? फालतू बोलण की जरूरत कोनी से, तो इब चली जागी। ठीक से, इसने देख देख के लाग रही रोण ने। आपे चली जाओगी, जिदन ताई है उदन का इस घर में बर्तन ए लिया ना है। ए बेबे। क्यों मोनिका? हाँ, देखे तो जांदा कोनी। जाओगी ढूंढ के। छोरिया कहने 5 रुपये धरया करा थैली पे, वो तो धरे कोन जा धर पे। खोसण न हो रही है इनका। भाभी। हाँ बेटा। क्यों लड़ाई करो? कोई बात ना ननद, मेरी तो सुन है, यही सी बननो आ रही से। ननद ने बेटी कह दूं कि मैंने बुरा ना मानिए मोनिका। कोई बात ना भाभी। बेबे, मैं तो न्यू कहूं सूं, इसी कलियारी बहू कोई ना लेइयो। ना, यूं दिखण में सुधी दिखी जा, बाहर इसी सुथरी बोले ना। किसकी कोनी माच्या कर दी बेबे, के सदा लठ बजाई जावा, उसका धोरे क्यों जावा, उस तो गेला क्यों बोले या क्यों गई, पता के मतलब सही हुई। दुरानी के लड़ाई होया करे, ये तो दुरानी जिठानी एक, और हम ही फाले मांड लिया। कह गिरी तने सुनी कोनी के? टूटी फूटी ढकनी, ये ढकनी जोड़न वाली देख लियो। ए, क्यों आई ओड़ी नच्चा की घूंट तो पैनी गई घुसड़ में। अरे ताने दे से बेबे, इनका नाम के मैं माफी क्या खातर हाथ जोड़े है, हैं? मेरे तो बड्डी अच्छी ना लगे न्यू हाथ जोड़ती है। नहीं, नाम नाम की बड्डी सूं बेबे। छोरी आई थी, इतने साल हो गए थे, मगा ले आ जाएगी, मिल जाएगी, न्यू खाया कर। पीर का बुआड़ा तो सासरा खावे, सासरा का बुआड़ा पीर खावे। और फिर ये बहू तो कोनी आ रही इसी ननद। भाभी, कोई बात नहीं, छोटा मन ना करो। उरे की उरे छोड़ जिए बात, उड़ै जाके ना बताइए, बेइज्जती होगी थारे भाइयां की भी, भतीजियां की भी। ले, बाळ दिया एक दो, भर लिए होक्का। फेर तू इन दो पतंगी टेक दी उस चिलम में कि बिजली पड़े है, अक तेरे हाथ लांडे हो। मन्ने और भी काम हो सै, यो ए काम कोनी, अक उरे बैठी रहूंगी मैं। काम सारे तन्ने, हमने के काम सै, काम में तू करे है, हम तो बैठे बैठे आड़े खाट तोड़ां हां। विक्की? अरे विक्की? ए छोरा, अरे बता विक्की नहीं। के बात होगी? ये छोरे ने क्यों लेके गया है? के बात होगी? हम तो माँ बाप नाम के हैं, ना दुख में पूछ सकते, देख ले, ना सुख में। बाजी के लिकड़ गया, नू कहण जोगा भी कोनी होया। अक माँ छोरे की आसंग कोनी, डॉक्टर कै लेके जाऊं सूं, जब बोल्या भी हो तो बाजी के लिकड़ गया। निकल जाण दे स्याणी, आप इस लायक सां ए कोनी। हाँ, पर एक बात सै, अगर छोरा के किमे हो गया ना, तो इन्हें रांडी रंडवे टिकण नहीं दूंगा, इनकी देही ने बधा दूंगा। तै के देख लेगा स्याणा, जै मेरे पोता के किमे हो गया ना, फिर मैं बणाऊंगी ना पटवारण। के ऊपर का कूद री सै जमाए, बोलण की सोधी कोनी इन्ने। बाबू राम राम। माँ। संजय। किसने पटवारी बणाओ तुम, के बात होगी? के बात होगी भाई, बेरा कोनी, वो विक्की लेके गया छोरे ने। ना न्यू बताई छोरे की आसंग कोनी माँ, बोल्या भी तो कोनी किमे। फिर इसती के बताओ है, इसने के मतलब है? इसने आप तै और अपनी लुगाई तै मतलब सै। ना बाबू, परिवार तै दूर जाए पाछे परिवार की अहमियत का बेरा लाग्या करे। मेरी गेल्या भी कुछ इसा ए होया है। नौकरी लाग गया था मैं 10,000 रुपये की। थारी बोड़िया ने कदे टूक पोक कोन्या दिए टाइम पे, लेट जाण की वजह तै वा भी छूट गई। बहुत घणा परेशान हो गया, कोई रास्ता ना दिखे था, इस मारे थारे धोरै आया सूं। तो भाई वा रेखा क्यां तै कोनी आई? बेरा कोनी माँ, मैं बता के कोनी आया। छोरा कित सै भाई? अरे हम भी तो घर में सां, अक मर गया हम। बताओगा किमे? बाबू, रात तो उल्टी गेरण लाग रहा था। इब एकदम सत छोड़ दिया था, जब ठा के भाज्या था हॉस्पिटल में। तो उल्टा सीधा खुआया होगा, तुम ध्यान ना रखते उसका, हैं? मनीता! मैं तो तकिया कंबल लेना है, मेरे पर चाहिए ना, एडमिट करवा। भाई उल्टी गेरेगा, जैसे सौदा खुआ रखा उसने, और क्या होगा भाई? भाभी, एक बात बताओ, इस छोरे का भी ध्यान ना रखा जाता थारे पे, फूड पॉइजन बताओ हो रहा है, उल्टा सीधा खुआया होगा जब तो। के बात है, मिल गया फैसला कि नहीं? ये खुआ दिए चाउमीन, अर ये के कुरकुरे पुरकुरे, कर दिया वो छोरा बीमार है। चुप हो जा, शुरू में कही थी मैंने, सारे बालक तो कुआं में पड़ेंगे, और आज मेरा पोता के ऊपर बात आ रही है। जै मेरा पोता किमे हो गया ना, जिंदे नहीं छोड़ूंगी, ले सोच ली। तेरा बोरी बिस्तर बांध, ना मेरा पोता का डंड मांगे है और ना मेरा बेटा का। ये उरे रहेंगे और तू लिकड़ेगी इस घर तै। इन दोनों आए ने काढ दे, जिद घर में शांति रहेगी। सारा दिन दंगाली जां सै, का, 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 यो दांडा मेरे पोता पे पड़या जाके ना। तन्ने तो उड़े छोड़ के आया था मैं, तू क्यूकर आ गई? क्यों? ये क्यूकर आई? तू आड़े किस तरह आ गया मुंह उठा के? नहीं यार। के? मेरा तो घर है। और इसका? हाँ, सही क्यों है? मेरे तो पहले आ ली। बढ़िया। माँ मुँह में किमे कोनी सुनना चाहती। और इसे मामू, ठीक सै ना, एक बार कह दिया, उस बात ने पल्ला गांठ बांध लो, अपने बैग ठाओ और लेके दोनों के दोनों। तो छोरे ने एकला छोड़ के आ गया। माँ। थोड़ी समा, चुप। माँ, तुम जिस बल कहोगे ना, मैं वो ही करूँगी। मन्ने किसे बल कोनी कुहानी, बस मेरा पोता ठीक होना चाहिए, मन्ने और किमे ना चाहिए। सुनो, मैं बालक पर पूरा ध्यान दूंगी, मैं कदे भी उसने बाहर की चीज कोनी। अरे मैं भौंक्या करता कुत्ता की ढाल, एक टूक बना खवा दिया कर इसने, टाइम पर रोटी बना लिया कर, दूध पिया दिया कर, पर ना कुरकुरे खवा दियो, चाउमीन खवा दियो, ले दो इसने चिप्स, देख ले वो फूड पॉइजन हो गया। अरे तेरा बाप भी उस टाइम पे नहीं बोला, रांड तेरे कट रहे हैं, तेरा रांड ने के मेरा तो कोई ना है बताओगा तो यो काम होया, हमारी आसंग कोनी रे टोक खो दे। अरे तो कौन से कुआं में पड़ूं मैं? तन्ने ना कहूं तो किसने कहूं? इनने कहूं के? अरे वो नन्हे सी बूंद खून की, उसने के बिगाड़ा था? मेरे से लड़ाई की, मेरा सिर फोड़ दे, मेरा कालजे में डंडा पड़ गया तो उस बालक ने क्यों बीच में तुमने बकरी का बला बना रखा है वो? हाथ तो मैं जोड़ दूंगी, थम चली जाओ बस आड़े तै। बात मैं तो कुछ कोनी करूँ माँ, मैं पूरा ध्यान रखूंगी। 9 महीने कोख में तो रखा है ना। तन्ने 9 महीने कोख में रखा है, पर कोनी गया तेरा वो। आई समझ में? इब तन्ने दिखा 9 महीने कोख में रखा है, 9 महीने कोख में राखण तै बालक कोनी बण्या करे। ठीक, तेरे स्वाद के खातर उस छोरे का नाश कर दिया तन्ने। क्या कहा तू तेरा आगे का? लाग रही बातां ना मारने। मैं कदूं चाहूं बात पूरी तरह के ले, आज करनी पड़ रही मन्ने। क्योंकि बात म्हारी वंश बेल की चाल रही है। बेटा, इनके गेल के करवा रहा तू? छोरे ने संभाल ले और किमे लेके जाना, चाल मैं चलूंगी गेल। बाबू, एक पहले रात निकल के मारे, मन्ने माफ कर दो। मैं जिंदगी में कदे भी एक शिकायत का मौका भी सुना, उसे दिन मैं से हाथ पकड़ के बाहर फेंक। सुन, चल आपे चलेंगे, चल। बाबू। के बात? चल। सुने के? के हो गया ये मैं? आपां रह सकां उसके धोरै, आपां देखभाल कर सकां, पर जिस तरह मैं माँ के बिना कोनी रह सकता ना, उस तरह वो भी इसके बिना कोनी रह सकता। हाँ बेटा, के कहे तू? माँ? कदे माँ का दर्जा दिया है किसने? कदे माँ बनी है क्या उसकी? बाबू, ये भी इन बातां का टाइम कोनी अपने धोरै। उसने फिलहाल इसकी जरूरत है। इब भी नहीं सुधरेगी ना, तो जिंदगी में कदे सुधर भी नहीं सकती। ठीक है बेटा। मैं सच्ची बताऊं ना, मैं आपकी कसम खा के कहूँ, मैं जिंदगी में उसने क्या कमी महसूस करूँ। सामान उठा ले, उठा ले। उसके कपड़े रखे हुए हैं। हे भगवान। अच्छा, मैं भी चलूंगी। मैं भी चलूंगा।